हे गायज वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग. कशी आसा सगळी तुम्ही? आय होप सो तुम्ही सगळी बरी आसतली आनी सगळी बरी आसपाक जाय. सो गायज हांव भायर सरला आतां वचपाक. पेडण्या शिगमो आसा खंय आयज, सो म्हटलें पळोवया. कारण आमी म्हणजेच हांवें पेडण्याचो शिगमो अजून केन्नाच पळोवंक ना. मोस्टली म्हाका पेडण्याचें चड कांय खबरूच ना. सो म्हटलें आयज पळोवया कसो कितें आसता तो पेडण्याचो शिगमो. बाकी हांवें म्हापसाचो पणजेचो पळयल्लो आसा. सो आयज आमी वयता पेडण्या शिगमो पळोवपाक. आनी बरें रेडी जाल्ले, बट आतां गरमी जाता तेका लागून सगळे फेस पिड्ड्यार जालो. आनी चला या आमी शिगमो पळोवया. सो वॉच बीन अजून कांय घालूंक ना हांवें, सगळें बंद करता कारण मम्मी ना घरा कडेन. सो सगळें बंद केलें हांवें. सो आतां वॉच घालून घेता. सो गायज भरपूर गरमी जाता, भरपूरूच गरमी जाता. तुमच्या थंय गरमी जाता की ना प्लीज कमेंट करून सांगा. हांगसर तर भरपूरूच गरमी जाता, ओवर म्हणू शकता. सो गायज ऑलमोस्ट ऑल सेट. गेट करूया बंद कारण आता कोण ना घरात. आणि हो पयात आमचो तांबडो. तांबड्या अय तांबड्या. सो गायज चला आता या. हांगसर वेट करता. चल संजय या न्हू आता. हय या. आतां वचपाक भायर सरले कारण ऑलरेडी हांवेनूच लेट केलो रेडी जावपाक. टायमिंग जाला 4, 4:30, 5 जाय थोड्याच वेळान आमी पेडणे पावतली. पेडण्याचो शिगमो कसो कितें जाता कारण हांवें केन्नाच पळोवंक ना आजून. आनी पेडण्याचें तर खबरूच ना म्हाका कशें कितें. हांवें फ्रेंडाक विचारून येयला हां की खंय कितें शिगमो जाता तो. फ्रेंडाक विचारून कन्फर्म करून पेडण्या येयला कारण आमचे पेडण्या चड वचप जायना. सपोज पेपर वर्क आसा जाल्यार पेडण्या वचप जाता, नाल्यार वचना आमी. सो बेगीन पेडण्या पावया आनी पळोवया शिगमो. सो टायम दिला संक सुमार स्टार्ट जातलो म्हणून शिगमो. पळोवया. पेडण्या ऑलरेडी पावली पूण आमी भरपूरूच बेगीन पावली. 1 वर सुरू जावपाक आनी सद्या आमी वेट करता. खूबच बेगीन आयली आमी न्हू. खूब म्हटल्यार खूबच बेगीन आयली कारण आमकां खबरूच नासलें न्हू हांगा कशें कितें आसता तें. आनी 1 वर वेट करचो पडटलो सद्या आमकां. आनी प्रेजेंट आमी उबी आसा पेडण्याच्या देवळा कडेन. दर्शन घेतलें हांवें.
2,000 years later. स्वच्छ नियम आणि अखंड विश्वास ठेवा आणि अनन्य भावाने आमचे चिंतन करा. मी होतो, मी आहे आणि चांगला होणार. पावला पावलावर मी तुमची चिंता होणार. अंधारात मी प्रकाशाचा किरण होऊन येणार. शिवशंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो.
फौजा मी रोखतो, कारण तुमचा प्राण लाख मोलाचा आहे. गडावर पोचता तोफांची इशारत द्या. वडिलकीच्या नात्याने सांगतो, चला निघा तुम्ही. मी त्याला कौतुकाने कापून टाकेन. लाख मेलो तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. महादेव, मावळ्या तू, आज तुम्हाला लढावं लागेल स्वतःसाठी. मी तुम्हाला वचन देतो, आज जर तुम्ही राजाला वाचवलात तर पाल खिंडीच्या प्रत्येक दगडावर तुमची नाव बोलली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्काने मागता येईल. त्या कदराय स्वराज्य. जय भवानी, जय आता लोटा प्रत्येकच्या बाजीचा नाही. जो कोणी समोर येईल त्याला कापलं नाही. अरे वाघ आहे मी वाघ. तुम्ही वाघाशी पंगा घेतलात हे लक्षात ठेवा. हो वीरा रे घरा शे गणा हरिहरा हो शे गणा हरिहरा. हो वीरा रे घरा शे गणा हरिहरा हो शे गणा हरिहरा. हो वीरा रे घरा शे गणा हरिहरा हो शे गणा हरिहरा. हो वीरा रे घरा से गणा हरिहरा हो से गणा हरिहरा. हरिहरा तू यो घरा आजच्या वेळार निधोतना हो आजच्या वेळार निधोतना. हरिहरा तू यो घरा आजच्या वेळार निधोतना हो आजच्या वेळार निधोतना. हरिहरा तू यो घरा आजच्या वेळार निधोतना हो आजच्या वेळार निधोतना. हरिहरा तू या घरा संधीच्या वेळार निधोतना हो संधीच्या वेळार निधोतना. हरिहराचो खेळीता घरा भारी ओरिता हो घरा भारी ओरिता. हरिहराचो खेळीता घरा भारी ओरिता हो घरा भारी ओरिता. हरिहराचो खेळीता घरा भारी ओरिता हो घरा भारी ओरिता. हरिहराचा खेळीता घरा भारी ओरिता हो घरा भारी ओरिता. आमचे मुसळ गबो खेळीता हरिहरा हो खेळीता हरिहरा. आमचे मुसळ गबो खेळीता हरिहरा हो खेळीता हरिहरा. पानार वडीला तुप रूप गणपतीचे हो मट रूप. व्हिडिओ काढता मेरी शक्ति के समक्ष हनुमान को झुकना ही पड़ेगा.
आए गुस्सा देखो राम भक्त ये हर पल जय हो अश्वमेध ये यज्ञ है चलता बंद एक चुनौती वीरभद्र मैं रुद्र राजे ही भूमी आपली इथली झाडे वेली नद्या ह्या आमच्याच या मावळपर्यंत राबणारा ठाम गाणारा शेतकरी तो तर आमचा अन्नदाता. पण आम्ही काय करू त्याच्यावर? हा शेतकरी नुसता घाम गाळत नाही, तर स्वतःचं रक्षण करतो आणि ते श्वास लढतो. त्याच्यासोबत त्याची बायको. श्री हरि विष्णु कहाँ हो आप? एक अग्निवासुर ने बल शक्ति से वेदों को मुझसे हरण करके पलायन किया है. अगर वेदों को वापस नहीं ला और जगत कल्याण का मार्ग खुलाकर इस उन्मत्त अग्नियों को उसकी उदंडता का दंड दो. अग्निवासुर की अग्निवासुर की अमर हो जाऊंगा. अग्निवासुर की अग्निवासुर की सफल हो गई. अमर हो जाऊंगा. हे दुष्ट अंधकासुर पार्वती को छोड़ दो. अरे वो तो साक्षात शक्ति है. अगर तुमने उसे नहीं छोड़ा तो तुम्हारा सर्वनाश हो जाएगा. जाओ, लौट जाओ. मैं तो ब्रह्मा जी के वरदान से अमर हूँ. मैं मेरे मुख से हजारों सैनिकों को एक साथ निकल सकता हूँ. मेरे समझाने पर भी तुम नहीं समझते तो ठीक है. अब युद्ध के लिए तैयार हो जाओ. हे नंदी, वीरभद्र, भैरव, जाओ सभी शिव गणों के साथ और माता पार्वती की सहायता करो. इतना भी प्रयास करो. मेरे पार्वती को
माता पार्वती को माता पार्वती को अजे तू किदे पळता मारे नातवा मारे नातवा अंकर मराबू